आचार्यजुयात वन्दना, पूज्य गुरुवर धम्मवती गुरुमांयात वन्दना, अले थकालिपिं गुरुमांपिं दक्वसित नं वन्दना, क्वकालिपिं गुरुमांपिं प्रमुख थन धर्मकीर्ति विहारय् झायाः बुद्ध पुजाय् झायाः चाहिँ मला झाःपिं दक्वसित नं भगवान बुद्धया आशीर्वादं आयु आरोग्य जुइमा। अले चाहिँ बोधि च्यानल व धर्मकीर्ति फेसबुक मार्फतं धर्म देशना न्यनादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं भगवान बुद्धया आशीर्वादं आयु आरोग्य मंगलमय कामना दु। का झीसं चाहिँ लछि छकः चाहिँ मला जातक बाखं धकाः न्यना वयाच्वनु। जातक बाखं थौं चाहिँ 11 नम्बरया पति, 21 नम्बरया पति जातक बाखं। मला थ्व बाखंया शीर्षक छु ले धाःसा कुरंग मृग। मला भगवान बुद्ध चाहिँ मृग जुयाच्वंबलय्‌या बाखं का। वसपोलं मला बुद्ध जयन्ती खुन्हु बोध ज्ञान लाना बिज्यानाः वसपोलं न्हापां हे छु बोध ज्ञान लाना बिज्याःगु ले धाःसा पुब्बे निवास धकाः न्हापा न्हापा थः जन्म कयावःगु पूर्व जन्मया खँ सीका बिज्याःगु, थः पूर्व जन्मय् छु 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 जन्म कया वये धुन धकाः खंका बिज्याःगु का। पुब्बे निवास ज्ञान धयो न्हापां हे ज्ञान हे छु पूर्व जन्मय् छु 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 योनि गन गन जन्म कया वया धकाः चाहिँ खंका बिज्याःगु का। अन चाहिँ दोस्रो नम्बर हे छु आसवक्षय ज्ञान धकाः आस्रव मला छु याःसा थःके च्वंगु क्लेश, लोभ, दोषयात चाहिँ चीका छ्वये फइ, छु याःसा व चाहिँ मदयावनी धकाः आसवक्षय ज्ञान थःके च्वंगु आस्रव गय् यानाः मदय्का सिला फुका निर्मूल याना छ्वये धकाः खंका बिज्याःगु का। अन चाहिँ तेस्रो नम्बरय् दिव्य चक्षु ज्ञान धकाः दिव्य चक्षु थन च्वनाः नं थःगु दिव्य चक्षुं चाहिँ गुलिगुलि तापाक नं वसपोलं खंके फुगु, दिव्य सोत ज्ञान धकाः छथासय् च्वनाः नं गुलिगुलि माइल तापाक चाहिँ ताय्के फुगु दिव्यमय ज्ञान चाहिँ लाना बिज्याःगु का। अले अय्‌जुयाः चाहिँ आः झीसं ला अझ भविष्यवाणी नं याये मफु। न्हापा न्हापाया पूर्व जन्मय् झीपिं छु छु जन्म कया वये धुन धकाः नं झीसं चाहिँ खंके मफु, सीके मफु। अले अय्‌सां नं मला मानव स्वभाव मनूतय् पहः धाःगु छगू किताब न्हापा झीसं थन पिकया धुंकल का। व किताब ब्वनेबलय् नं झीसं चाहिँ भतिभति थःगु बानी व्यवहार आचरण बोलिं मला उके चाहिँ झीपिं थ्व गन थासं थ्व मनुष्य लोकय् वयो धकाः मला झीसं चाहिँ भतिभति चाहिँ सीके फु का। भगवान बुद्धं थें ला मला अझ भति दिव्य चक्षु ज्ञान, पुब्बे निवास ज्ञान झीके चाहिँ मरु। अले अय्‌जुयाः चाहिँ मला भगवान बुद्ध चाहिँ अथे चाहिँ मृग जुयाच्वंबलय् थःम्हं चाहिँ न्हापा चाहिँ थः छु जुया वयो धयो ज्ञान चाहिँ खंका बिज्याये फु। अले थ्व बाखं चाहिँ गन सुयो कारणं छाय् कना बिज्याःगु ले धाःसा राजगृह धयो थासय् आः झीपिं चाहिँ चार धाम वंबलय् राजगृह ला यक्व हे स्वयेगु थाय् दु का। राजगृहलय् बिम्बिसार महाराजं भगवान बुद्ध चाहिँ बुद्ध हे मजूनिबलय् मला वसपोल ला कपिलवस्तुया पूर्व दिशां चाहिँ वसपोल गृह त्याग यानाः गन बिज्याःगु? मला ध्यान यायेत चाहिँ वसपोल चाहिँ बिज्याःगु नि, गृह त्याग यानाः। अले अथे बिज्याःबलय् न्हापां हे गन थ्यंगु ले धाःसा राजगृहलय् का। अले अन चाहिँ राजगृहलय् बिम्बिसार महाराजं मला अन च्वंपिं जनतातय्‌सं खंगु नि, झीसं बुद्ध जीवनी ब्वनेबलय् थ्व छलंग हे खने दु का। अले अय्‌जूबलय् अन राजगृहलय् बिम्बिसार महाराजं बुद्ध जुइ धुंकाः न्हापां जिथाय् जिगु राज्यय् निं बिज्याहुँ धकाः निमन्त्रणा यानातःगु नि, अन बिज्यानाः विहार दय्‌कातःगु वेलुवनाराम विहार स्वयेगु दु। अन बुद्ध चाहिँ परिनिर्वाण जुइ धुंकाः न्हापां संगायना चाहिँ मला बुद्ध परिनिर्वाण जुइ धुंकाः खुक्वः तक संगायना याःगु दु का। संगायना याःगु मध्ये चाहिँ न्हापां संगायना गन याःगु ले धाःसा राजगृहलय् सप्तपर्णी गुफा धकाः झीपिं आः वनाः स्वः वंसां नं मला भचा चाहिँ न्यासि वनेमाः, पहाडय् च्वय् थाहां वनेमाः, अन चाहिँ सप्तपर्णी गुफा दु का। अन भतिचा क्वय् चाहिँ मला काश्यप भन्ते धकाः, काश्यप भन्ते ला 13गू धुतांग धारी का वसपोल। मला, वसपोल चाहिँ न्ह्याबलें गुफाय् जक च्वना बिज्याइका। व गुफा नं स्वः वनेगु थाय् गन दु, अन हे राजगृहलय् अन चाहिँ पिप्पली गुफा धकाः व पिप्पली गुफा नं स्वयेगु दु का। अन चाहिँ चाइनिजतय्सं दय्कातःगु शान्ति स्तूप धकाः झी लुम्बिनी वनी, पोखराय् वनी, वनीबलय् मला झीसं चाहिँ शान्ति स्तूपया थां वनी। अथे धइथें राजगृहलय् नं अन शान्ति स्तूप स्वयेगु दु का। अन चाहिँ गिद्धकूट पर्वत धकाः मला व छाय् धाःबलय् धाःसा ठ्याक्कै चाहिँ गिद्ध छम्ह चाहिँ ठ्याक्क जुनाच्वंगु आकार वःगु ल्वहं छगू दु का अन। मला व हे ल्वहंया नामाकरण यानाः व पर्वतया नां हे गिद्धकूट पर्वत धकाः आः झीपिं वनाः स्वःवंसां नं झीसं आः तकं नं खंके फु। व थासय् वनाः झीसं फोटो कयाः हयाः वने मफुपिन्त छु याये फु? गिद्धकूट पर्वत धाःगु थ्व, थथे गिद्ध थें च्वंक पर्वत दुनि, थुकिया नां हे गिद्धकूट पर्वत खः धकाः झीसं छु याये फु? क्यने फु का। आः झीपिं वनाः स्वःवंसां नं दनि का। अले अय्जुयाः चाहिँ मला भगवान बुद्ध चाहिँ अन चाहिँ राजगृहलय् च्वना बिज्याःबलय् अन चाहिँ भन्तेपिं छथ्वः मुनाः चाहिँ भगवान बुद्धयात देवदत्तं चाहिँ यक्व हे चाहिँ मला प्राण कायेत, स्यायेत मला मेहनत याःगु दु का। अले अथे चाहिँ मेहनत यानाः मला अन गिद्धकूट पर्वतय् नं मला ल्वहंतं छु याना छ्वः। भगवान बुद्ध चाहिँ गिद्धकूट पर्वतय् चाहिँ ध्यान च्वना बिज्यानाः चंक्रमण यानाच्वंबलय् अन ल्वहंतं चाहिँ कय्काः ल्वहंतं ल्हाकाः भगवान बुद्धयात चाहिँ प्राण काये धकाः देवदत्तं छु याः? ल्वहं तुइका छ्वः नि। मला अथे चाहिँ ल्वहं तुइकाः ल्वहं चाहिँ ल्वहं छगलं मेगु ल्वहंतय् हानाः चाहिँ ल्वहं टुक्रा जुयाः मला व हे छगः ल्वहं लाःसा भगवान बुद्ध अन हे चाहिँ मला सी। आः चाहिँ व ल्वहं चाहिँ छगः टुक्रा जक तज्यानाः कुतुं वनाः छकूचां जक भगवान बुद्धयात च्वलपतिंलय् मला अथे चाहिँ लानाः घाः जूगु दु का। मला झीसं चाहिँ बुद्ध जीवन अध्ययन यायेबलय् बुद्धया गुलि नं किताब ब्वंबलय् थाय् थासय् चाहिँ वयाच्वंगु दु। गिद्धकूट पर्वतय् चाहिँ भगवान बुद्ध चंक्रमण याना बिज्याःबलय् देवदत्तं ल्वहंतं कय्काः थथे घाः जुयाः यक्व हे वसपोलं घाःपाखें चाहिँ मला दुःख चाहिँ सह याये माल। अथे जूबलय् अले चाहिँ जीवक वैद्यं चाहिँ वासः यानाः घाः लन धयाः चाहिँ मला झीसं न्यनातयागु दु का। अले अय्जुयाः चाहिँ भगवान बुद्धयात देवदत्तं चाहिँ विभिन्न प्रकारं प्रहार यायेत चाहिँ मेहनत याःगु का। अले अथे चाहिँ मेहनत याःगु नि अन भन्तेपिं मुनाः थ्व देवदत्तं चाहिँ भगवान बुद्धयात चाहिँ यक्व हे चाहिँ दुःख बियाच्वन, यक्व हे स्यायेत, प्रहार यायेत चाहिँ कुतः यानाः मेहनत यानाच्वन धकाः भन्तेपिनि चाहिँ थःथः मुनाः चाहिँ खँ ल्हानाच्वंगु का। अले अथे चाहिँ खँ ल्हानाच्वंबलय् अब देवदत्तया ज्या हे छु, न्ह्याथें यानाः नं भगवान बुद्धयात दुःख बीगु। मला वं चाहिँ छगू अधिष्ठान यानाः वं चाहिँ लोकी ऋद्धि प्राप्त यानाः न्हापां छु यायेत्यंगु? संघभेद यायेत्यंगु का। मला संघभेद यानाः जिं चाहिँ मला संघ फायाः चाहिँ जि हे संघया गुरु जुइ धकाः चाहिँ वं चाहिँ थः ऋद्धि चमत्कार क्यनाः संघ फाःगु दु का। मला आः चाहिँ ऋद्धि चमत्कार क्यने फुबलय् दक्वं दाजुपिं नं जिथाय् वइ, भन्तेपिं नं जिथाय् वइ, जिगु समूह यक्व दइ। अले चाहिँ जिं भगवान बुद्धयात अथे चाहिँ मला प्रहार याये फइ धकाः अझ मभिंगु नियतं वं चाहिँ ध्यान च्वनाः छगू ऋद्धि, लोकी ऋद्धि का, चमत्कार क्यने फुबलय् ऋद्धि शक्ति प्राप्त यानाः थाय् थासय् ऋद्धि क्यनाः चमत्कार क्यनाः दक्व दाजुपिं चाहिँ थःथाय् वय्केत वं ऋद्धि चमत्कार क्यंगु दु का। अले अथे क्यनाः संघभेद याये त्यन, त्यंबलय् नं ज्ञान बुद्धि मरुपिं अज्ञानीपिं ला मस्यूपिं चाहिँ देवदत्तयाथाय् वन। ज्ञान बुद्धि दुपिं थ्व देवदत्तं खः याइ मखु, खः लँ क्यनी मखु, सकलया निर्वाण मोक्ष धर्म क्यनी मखु धकाः स्यूपिं भिक्षुपिं चाहिँ व लिनाः चाहिँ मवं। मवंबलय् उयो जनसंख्या छु जुल? कम जुल। अले अय्जूबलय् व ज्या नं उइ सफल याये मफुत। मफुबलय् चाहिँ हानं वं छु यात? आः गिद्धकूट पर्वतय् चाहिँ ध्यान च्वनाः चंक्रमण यानाच्वंम्ह बुद्धयात आः थ्व हे ल्वहंतं कय्‌काः ल्वहंतं ल्हाकाः चाहिँ अपराध याये धकाः च्वय् चाहिँ गिद्धकूट पर्वत ला, मला, झीपिं वनाः स्वःवंसां नं दनि, अन ल्वहंयो ल्वहंयो पर्वत का। सिमा छमा निम्ह जक दु, सुखावपति पर्वत का व। अले अय् जूबलय् भगवान बुद्ध चाहिँ अन चाहिँ चंक्रमण यानाच्वंबलय् च्वय् पहाडय् वनाः तग्गः ल्वहं छगः तुइका छ्वल का। झी गनं गनं ला झीसं फोटो नं खं। अले अय्‌जूबलय् छगू टुक्रा जक वनाः चाहिँ भगवान बुद्धया पतिंचाय् लानाः घाः जुयाः लिपा जीवक वैद्यं वासः यानाः घाः लनावंगु दु का। अले अबलय् नं भगवान बुद्ध प्रहार याये मफुत, वया इच्छा चाहिँ पूरे मजूनि। हानं चाहिँ वं छु यात, अजातशत्रुयात चाहिँ मला पासा कयाः मला, छं छिमि बौ स्याः छ जुजु जु, जिं चाहिँ बुद्धयात स्याये, जि बुद्ध जुइ धकाः वं हानं छु यात, अन चाहिँ अजातशत्रुथाय् वनाः आः किसिं न्हुइकाः भगवानयात स्याये माल धकाः हानं अजातशत्रुयाके वं किसि फ्वं वन का। किसि फ्वं वंबलय् अजातशत्रुं नं आः जुजु मला, उइके ला सल किसि दक्वं दु नि। अले अय्‌जूबलय् छम्ह किसिमाःथाय् वनाः वं धाल, मला, थथे चाहिँ तसकं प्रचण्ड स्वभावम्ह, तसकं ग्यानापुम्ह, तसकं भयानकम्ह, मला, व किसिया स्वभावय् व तसकं ग्यानापुम्ह, स्वये ज्यानमार किसि थें च्वं। उखुन्हु चाहिँ इनाब्यूपति झी न्यू नेपाल प्रेसं इनाब्यूपति क्यालेन्डरय् दु नि व। ला व बाखं छपु हे उके तयातःगु दु। अले अय्‌जूबलय् व चाहिँ नालागिरी किसि धइम्ह तसकं हे भयानक, तसकं हे ग्यानापुम्ह, मला, प्यपां च्वंपिं जीवजन्तु मध्ये तःधिकःपिं सु? किसि धाइ नि। झी मनूतय् तसकं भद्द जुयाः तःधिकः जूसा किसि थें च्वं धाइ नि। अले अय्‌जूबलय् व चाहिँ किसिमाःथाय् वनाः, मला, व चाहिँ तसकं हारांम्ह, हारां जुयाः चाहिँ यदि त्वःता तल धाःसा थ्व किसिं चाहिँ यक्व हे मनूतय् प्राण काइ धकाः व किसित गबलें मत्वःतू हं। न्ह्याबलें वइत चाहिँ खोरय् तयाः चाहिँ कुना तइ। अले अय्‌जुयाः चाहिँ भगवान बुद्ध चाहिँ शहरय् भिक्षाटन बिज्याइबलय् मला थ्व किसित त्वःता ब्यु। अले किसि ला तसकं ग्यानापुम्ह, मिखाय् फसि थें तःग्वःम्ह, मला न्हाय्‌पं हे हासा थें तपाःम्ह, अन चाहिँ धं वा हे ला थपाय् थपाय् पुम्ह, अले अय्‌जूबलय् स्वये हे भयानकं ग्यानापुम्ह। आः थ्व किसिं चाहिँ मला भगवान बुद्ध भिक्षाटन बिज्याइबलय् मला धं वां सुयाः नं स्वं वइत चाहिँ पछ्रे यानाः नं वया तुतिं न्हुइका न्हुयाःसां भगवान बुद्ध चाहिँ अपराध यानाः प्राण कायेमा धकाः चाहिँ मभिंगु नियतं ला किसिमाःथाय् वनाः चाहिँ किसिमाःयात धाःबलय् किसिमाःगं नं ज्यू धकाः चाहिँ वचन बियाः भगवान बुद्ध चाहिँ शहरय् भिक्षाटन बिज्यानाच्वंबलय् व चाहिँ तसकं भयानकम्ह, तसकं ग्यानापुम्ह, तसकं तःधिम्ह, ला स्वये हे ज्यानमार थें, मिखां जक स्वइबलय् हे मला भयभीत खनाः ग्याःम्ह अय्‌म्ह किसियात चाहिँ त्वःता ब्यु धकाः धाःबलय् चाहिँ किसिमाःगं नं ज्यू धकाः व किसित भगवान बुद्ध स्वयं ला भिक्षाटन बिज्यानाच्वंबलय् व किसित चाहिँ त्वःता ब्यू का। ला न्ह्याबलें खोरय् जक तइतःम्ह किसि अथे चाहिँ स्वतन्त्रं त्वःता ब्यूबलय् व किसि गय् च्वन जुइ? तसकं गज्रे जुयाः मला थःगु न्हाय्‌पं चाहिँ संकाः मला धं वा चाहिँ पिकयाः भयानकं ग्यानापुक चाहिँ गज्रे जुयाः चाहिँ व किसिं चाहिँ छु याः, भगवान बुद्ध थुखें चाहिँ भिक्षाटन बिज्यानाच्वंबलय् उखें चाहिँ ठ्याक्क नापलाकेत व किसि चाहिँ वं का। अले अथे चाहिँ किसि वंबलय् मनूत ला दक्वं ग्यात, ग्यानाः भयभीत जुयाः चाहिँ आः थःगु प्राणया दक्वस्यां माया दु। मला व किसि चाहिँ गज्रे जुयाः चाहिँ तसकं हालाः चाहिँ ब्वाँय् वःबलय् मनूत ला दक्वं थःगु प्राणया मायां चाहिँ दक्वं भयभीत जुयाः अन लँय् च्वनाच्वंपिं दक्वं उखें थुखें चाहिँ बिस्युं वन, ब्वाँय् वन। भगवान बुद्ध चाहिँ शान्त दान्तं भिक्षाटन बिज्यानाच्वन का। बिज्यानाच्वंबलय् अन चाहिँ भिक्षाटन बीत च्वनाच्वंपिं दाजुपिं ला छु जुल, भगवान बुद्ध चाहिँ मला व लं मबिज्याःसा बिस्युं बिज्याःसा ज्यू धकाः इमि चाहिँ मतिइ। आः भगवान बुद्ध ला छु निर्भयम्ह। मला अथे चाहिँ मेपिनिगु कालं, मेपिनिपाखें अकालं ला सी हे मखु भगवान बुद्ध। मला भगवान बुद्ध चाहिँ धात्थें मग्यासे व चाहिँ गुम्ह कि तसकं भयानकं ग्यानापुम्ह व चाहिँ मला नालागिरी किसि चाहिँ गन बिज्यानाच्वंगु खः, वयाच्वंगु खः, अन हे चाहिँ भगवान बुद्ध व हे लँ भिक्षाटन बिज्यायेमाः। अले अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं शान्त दान्तं ला भिक्षाटन बिज्यात। बिज्याःबलय् व किसि नं अथे हे गज्रे जुयाः चाहिँ भगवानथाय् स्वयाः हे चाहिँ व चाहिँ वइच्वन। वइच्वंसां नं भगवान बुद्धं वइत दुनेंनिसें महाकरुणा तयाः चाहिँ छु यात? करुणा तया बिज्यात का। करुणा तया बिज्याःबलय् गथे चाहिँ झी चाहिँ मला गनं चाहिँ अचानक मि च्याइ नि, मि च्याइबलय् चाहिँ दमकल हयाः चाहिँ तप्पुपट्टि पाइपं चाहिँ लः छ्वाकीबलय् व मि छु जुयावनी? अन हे व मि चाहिँ फ्यात्त चाहिँ मला मदयाः भस्म जुयावनी नि। अथे धइथें मला गथे चाहिँ ततःपु मैनबत्ती जूसां नं व मैनबत्ती च्याकी मला मि न्ह्यःने व मैनबत्ती छु जुयावइ? धरोहर थें तःपु मैनबत्ती नं मि न्ह्यःने पगलय् जुइ नि, नायावनी नि। अथे धइथें व किसि चाहिँ अजौ प्रचण्ड स्वभाव दुम्ह नं भगवान बुद्धया शुद्धगु मैत्री चाहिँ मला थ्यूबलय् मैत्रीया प्रभावं व किसि ला न्ह्यःने वयाः नं सुंक थःगु छ्यं क्वछुकाः ला थःगु स्वां चाहिँ भगवान बुद्धया तुतिइ चाहिँ वन्दना यानाच्वंगु झीसं क्यालेन्डरय् खनी नं। उखुन्हु तिनि इनाब्यूगु क्यालेन्डरय् चाहिँ प्रष्ट तयातःगु दु नि। ला गबाय् धकंम्ह किसि व। ला अय्‌जुयाः चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ उयो छ्यनय् चाहिँ थथे यानाः चाहिँ मला मैत्री त्वःतूबलय् व किसि ला शान्त दान्त जुयाः मला गथे व मैनबत्ती पगलय् जुइगु खः, अथे चाहिँ उयो चाहिँ हारां प्रचण्डगु स्वभाव दक्वं चाहिँ पगलय् जुयाः गथे चाहिँ ह्वान ह्वान च्यानाच्वंगु मि चाहिँ मला लःयो फोर्स धार छ्वइबलय् मला व मि चाहिँ मला सिनाः चाहिँ मदयावनी थें हे उइके च्वंगु क्रोध स्वभाव नं पगलय् जुयाः नायाः चाहिँ शान्त जुयाः भगवान बुद्धयात थःगु छ्यं क्वछुकाः चाहिँ छु याः, वं दण्डवत याः, वन्दन याः, थः स्वां चाहिँ भगवान बुद्धया तुतिइ ला झन उसि उसि यानाः मला भगवान बुद्धयात छुं अपराध मयात का। अले चाहिँ भगवान बुद्धया तुतिइ च्वंगु धू नं हुयाः लँय् च्वंगु धू नं सफा यानाबिल। ला सफा यानाः चाहिँ भगवान बुद्ध ठ्याक्क चाहिँ ल्यूने मलाकुसे न्ह्यःने न्ह्यःने वनाः चाहिँ भगवान बुद्ध चाहिँ वन्दन याः का। भगवान बुद्धया मैत्री थुलि तक नं मला शुद्ध स्वच्छ तःधं का। मला जयमंगल गाथाय् नं धयातःगु दु। मला नालागिरि गजवरं अतिमत्तभूतं दावचक्कमसनीव सुदारुणन्तं मेत्तम्बुसेकविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि। मला जयमंगल गाथाय् नं वसपोलं थाकु थाकुगु उके ग्वःम्हय्‌सित जिते याः, गुम्हय्‌सित जिते याः का। न भगवान बुद्ध चाहिँ बुद्ध जुइगु निम्तिं चाहिँ मला बोधि सिंहतलय् च्वना बिज्याःबलय् चाहिँ हात हतियार ज्वनावःम्ह मारयात नं वसपोलं छुकिं जिते याः? थः दानया शक्तिं ला जि जन्म जन्मपतिं चाहिँ तसकं थः हेर थें यःपिं काय् म्ह्याय्‌पिं दान ब्यूगु नं थ्व हे पृथ्वीलय् च्वनाः ला आकाशय् च्वंगु नौ स्वयाः नं अप्वः जुइ। जिं मिखा लिकयाः चाहिँ सकल सत्त्व प्राणीपिन्त हित यायेगु निम्तिं चाहिँ मिखा दान यानागु। मला अन नमो बुद्ध वंसा अन छु याः? मला धुँइत चाहिँ लात यानाः मला उद्धार यायेगु निम्तिं मनूत मखु, अय्‌म्ह पशुयात नं मला धुँइत उद्धार यायेत लात यानाः नकू। अन चाहिँ मणिचूड वंसा छु याः अन? मला मणि हे लिकयाः चाहिँ लोभी पापीम्ह ब्राह्मणयात चाहिँ थः मणि हे बियाः चाहिँ उद्धार याः। थ्व दक्व यानागु चाहिँ जिं आकाशय् च्वनाः मखु, मला जिं थ्व हे जमिनय् च्वनाः खः। थ्व सत्य खः धयागु जूसा थ्व दानया बलं ला जिते जुइमाः धकाः वसपोलं सत्य किरिया ल्हाःबलय् मारत छु जुयाः वं? दक्वं भागा भाग बिस्युं वं का। अन चाहिँ आलवक यक्षीत नं वसपोलं छुकिं दमन याः? थः क्षान्तिया बलं का। थःम्हं सह यानाः आलवक यक्ष धइम्ह गय्‌म्ह मला मनूतय् मुरुमारु यानाः झीसं वाउँचा तुकंचा नये थें नइपिं अज्याःपिं यक्षपिन्त नं वसपोलं चाहिँ सह यानाः मला थः क्षान्तिया बलं चाहिँ दमन याना बिज्याःगु। अले अय्‌जुयाः चाहिँ मला थ्व चाहिँ जयमंगल गाथाय् नं गुम्ह तसकं भयानकं ज्ञान ज्ञान पुपिं गुम्हय्‌सित चाहिँ वसपोलं दान पारमिता, शील पारमिता, ध्यान पारमिता, मैत्रीया बलं चाहिँ वसपोलं चाहिँ जिते याना बिज्याःगु। अले अय्‌जूबलय् आः थ्व चाहिँ मला देवदत्तयात नं वसपोलं गिद्धकूट पर्वतय् नं ल्वहंतं कय्‌काः स्याये धकाः सन, अन नं व असफल जुल, सफल याये मफुत। अन चाहिँ थ्व नालागिरी किसिं खुन्हु न्हुइकाः स्याये धकाः अज्याःम्ह प्रचण्ड ज्ञान पूम्ह भयानकम्ह किसियात मला त्वःताबिल। व नं चाहिँ शान्त दान्त जुयाः वन, अन नं सफल याये मफुत। अय्‌यानाः चाहिँ भगवानत बारम्बार थथे चाहिँ दुःख ब्यू दु धकाः चाहिँ अन भन्तेपिं खँ ल्हानाच्वंगु का। अले अथे चाहिँ खँ ल्हानाच्वंबलय् भगवान बुद्ध बिज्यानाः छिमि चाहिँ जि वये न्ह्यः छिमि छु खँ ल्हानाच्वनु धकाः चाहिँ न्यने बिज्यात। न्यने बिज्याःबलय् थ्व देवदत्तं छपिन्त बारम्बार चाहिँ प्राण कायेत, हत्या यायेत वं चाहिँ कुतः यानाच्वन। अय्‌सां नं सफल याये मफु धकाः जिमि चाहिँ उयो निन्द्रा यानाः मला थ्व गज्याःम्ह देवदत्त धकाः जिमि उयो बारे खँ ल्हानाच्वनु खः धकाः भिक्षुपिन्सं चाहिँ धयाबिज्याःगु। अले अथे धयाबिज्याःबलय् आः थ्व जन्मय् ला छिमिसं जितः थ्व किसिमं वं दुःख बीत, प्राण कायेत वं सनाच्वं धयो थ्व जन्मय् ला छिमिसं प्रत्यक्ष रूपं थःगु हे मिखां खंगु हे जुल। मला आः जक मखु, वं जितः जन्म जन्मपतिं थथे स्यायेत मेहनत यानाच्वंगु दु। दःसां नं व ज्या चाहिँ सफल याये मफु, वं जितः प्राण काये मफु धकाः चाहिँ भगवानं धयाबिज्यात। अथे धयाबिज्याःबलय् अय्‌सा आः थ्व जन्मय् ला जिमिसं निगू घटना ला, स्वंगू घटना ला खन। छगू चाहिँ संघ फायाः चाहिँ थः संघया गुरु जुइत्यंगु, थःगु चमत्कार क्यनाः, अन गिद्धकूट पर्वतय् चाहिँ ल्वहंतं कय्‌काः, ल्वहंतं ल्हाकाः स्यायेत सं, व नं जिमिसं खन। अन चाहिँ नालागिरी किसि त्वःताः किसिं न्हुइकाः मला अथे चाहिँ स्यायेत सं, व नं जिमिसं खन। आः चाहिँ न्हापाया छु जन्मय् मला वं गय् यानाः छपिन्त प्रहार यायेत, प्राण कायेत मेहनत यात, अथे मेहनत यानाः नं सफल मजू धयो गबलय् अय्‌सा कना बिज्याहुँ धकाः अले व मला देवदत्तयात निन्द्रा चर्चा यानाच्वंपिं भन्तेपिन्सं चाहिँ भगवान बुद्धयात चाहिँ प्रार्थना यात। अले अथे चाहिँ प्रार्थना याःबलय् अय्‌सा छिमिसं ध्यान तयाः न्यँ, जिं कना हे धकाः अले न्हापाया छगू जन्मया खँ कना बिज्याःगु का। उखुन्हु नं झीसं उखुन्हुया मला बाःया अष्टमी खुन्हु नं झीसं छपु बाखं न्यना। मला उकी नं छु याः, मला यक्ष जुयाच्वंम्ह बोधिसत्व चाहिँ माकः जुयाच्वंबलय् माकःतय्‌त लखय् क्वहां वंक नयेत वं प्रयास यात, व नं सफल मजुल नि। मला अथे धइथें आः नं कुरंग मृग जुयाच्वंबलय् मला बनारस देशय् ब्रह्मदत्त जुजुं चाहिँ राज्य यानाच्वन। अले अथे चाहिँ राज्य यानाच्वंबलय् थ्व देवदत्त जुयाच्वंम्ह नं सु ब्याधाया कुलय् जन्म जुल का। झी बोधिसत्व चाहिँ मृगया कुलय् जन्म जुल का। अले जन्म जुयाः व चाहिँ देवदत्त मला ब्याधा ला मेपिन्त स्यानाः प्रहार यानाः थःगु जीवन चले यानाच्वंम्ह का। मला झी मनूतय् जीवन धाये मफु। मला गुलिस्यां चाहिँ पुण्य धर्म यानाः जीवन बितइ, गुलिस्यां चाहिँ हत्या हिंसा यानाः। अले अय्‌जूबलय् व ब्याधा ला छु याइम्ह, अथे चाहिँ मेपिन्त हत्या हिंसा यानाः प्रहार यानाः चाहिँ जीवन बितय् याइम्ह। अले अय्‌जुयाः चाहिँ सुथय् न्हाय्‌पनं मला थः चाहिँ जंगलय् वनाः जंगलय् ला गुलि नं चल्लात चाहिँ घाँय् नयेत, फलफुल नयेत वइ। वःपिं चल्लातय्‌त वं चाहिँ बाणं कय्‌काः जिल्ला, भालां सुयाः जिल्ला, अय् यानाः चाहिँ चल्लातय्‌त चाहिँ हत्या हिंसा यानाः मला व चाहिँ चल्ला ज्वनाः वयाः शहरय् वयाः मियाः थः नं नइ, मि नं मी, व हे ध्यबां चाहिँ थः परिवार पाले यानाच्वंगु का। अय् यानाच्वंच्वं च्वंच्वं छन्हु चाहिँ झी बोधिसत्व कुरंग मृग धाइम्ह नं आः थः आहार खाना नयेत मला उखें थुखें चाहिँ फल माः वनी। अले अथे माः वंबलय् व चाहिँ देवदत्त ब्याधा नं मला तसकं फल सयाच्वंगु छगू तःम्ह झ्वाम्म च्वंगु सिमाय् ला वनाः चाहिँ अन चाहिँ सिमा झ्वाम्म च्वंथाय् व दुने मला च्वय् च्वनाः चाहिँ सुलाच्वनीगु व। अले अथे चाहिँ सुलाच्वनी, अले फल चाहिँ आः पाके जूगु फल सिमाय् च्वनी मखु। मला पाके जुल कि ला फल छु जुइ, कुतुं वइ, हाया वइ। अले हायावःगु फल नयेत वःपिं मृगतय्त वं ला बाणं कय्का जिल ला, भालां सुया जिल ला, अय् यानाः चाहिँ वं प्रहार याइ जुयाच्वन। अले अय् जूबलय् झी बोधिसत्व मृग नं आः थःगु आहार खाना नयेत उखें थुखें गन फल दइ थें धकाः उखें थुखें फल माः वन। अले अथे चाहिँ फल स्वः वंबलय् अन तःमागु छम्ह तसकं साहुपति व सिमाय् चाहिँ फल सइच्वंगु खन। आः खंबलय् आः थ्व सिमाय् च्वंगु फलय् कुतुं वइ, जिं नये माली धकाः मतिइ तयाः तापाकंनिसें व फल सइच्वंगु सिमा खन। खंबलय् अन चाहिँ फल नये धकाः चाहिँ वःबलय् उइ मतिइ वल। मला, बोधिसत्व धइम्ह तसकं दूरदर्शी नि, झीपिं थें मखु। मला, तसकं हे बुद्धिमानम्ह। अले अय् जूबलय् आः थ्व फल नये न्ह्यः सुं अज्याःपिं अपराध प्राण ज्यान काइपिं ब्याधात वयाः जक थ्व सिमाय् सुलाच्वंगु दइ ला धकाः तापाकंनिसें व चाहिँ डाइरेक्ट वनाः व फल नः मवंका। अन चाहिँ सिमाय् छचाःखेलं च्वनाः दायाँ बायाँ च्वय् क्वय् न्यंक नं थःगु मिखा ब्वयाः चाहिँ स्वइच्वन। अले अथे स्वइच्वंबलय् व ज्यान मारा ब्याधां ला व मृग वःगु खन। अले खंबलय् मवःसे चाहिँ तापाकं च्वनाः स्वइच्वंबलय् उइ चाहिँ हथाय् जुइधुंकल का। उइत स्यायेत उइ चाहिँ हथाय् जुइधुंकल। व मृग चाहिँ थःथाय् लिक्क चाहिँ सिमाय् लिक्क चाहिँ व मृग मवः। अले अथे मवःबलय् वं स्यात तिचक चाहिँ सिमाय् च्वंगु फल कयाः मला व चाहिँ फल चाहिँ व मृगयाथाय् चाहिँ तुइका छ्वत। तुइका छ्वःबलय् झन हे उइ शंका जुल। आः सिमां कुतुं वइ फल व मनूतय्सं खाना तुइकाःगु फल पाइनि। सिमां कुतुं वइबलय् चाहिँ भौंक मिंक चाहिँ मला ब्वाँय् कुतुं वइ। मला मनूतय्सं चाहिँ खाना चाहिँ तुइका हःगु ला गुल्लुं बिस्तारं तुला वइ। अले अय् जूबलय् व ला दूरदर्शीम्ह, मला तसकं बुद्धि दुम्ह। अले अय् जूबलय् पक्का नं थ्व सिमां पाकय् जुयाः कुतुं वःगु फल मखु। थ्व ला मला अथे सुं नं सुं ज्यान मारा अथे चाहिँ इपिं वयाः चाहिँ थन च्वनाच्वंगु दइ धकाः चाहिँ वं थें यानाः स्वल। मिखाय् चाहिँ व सिमाय् चाहिँ चाकबक यानाः स्वःबलय् ला व चाहिँ छु खन अन ब्याधा। मला ब्याधा चाहिँ अन सिमाय् सुलाच्वंगु खन। खंबलय् थ्व फल नल धाःसा जिगु प्राण वनी, थ्व फल नये योग्य मजू। मला जिं चाहिँ व फल कयाः नः वन कि वं जितः छु याइ? मला बाणं कय्का हये फु, धनुषं चाहिँ मला चाहिँ कय्का हये फु धकाः मृग चाहिँ व फल नः मवं, नः मवंसे बिस्युं वन। यक्व वंबलय् व चाहिँ ज्यान मारा चाहिँ ब्याधां छु धाल, मालक मालक, थौं छ जिगुपाखें बचय् जुल, आः ग्वःन्हु बचय् जुइ धकाः। मला थौं नं छ बचय् जुल, मला जि ला न्हिं न्हिं व गन वइम्ह, व हे वनय् वयाः मला व ला मेपिन्त प्रहार यानाः जीविका यानाच्वंम्ह। अले अय्‌जुयाः चाहिँ थौं छ बचय् जुल, म्वाःल, लिपा लिपा हानं टाइम दनि नि, जिं छन्त चाहिँ बाकि तये मखु धकाः सिमाय् च्वय् च्वनाः व चाहिँ ब्याधां चाहिँ धयाहल। धयाहःबलय् व मृग नं सुंक च्वने मफुत का। अले मृगं नं छु धाल, मला जि थौं छंगुपाखें बचय् जुया, मला छ चाहिँ नरकं गुबलय् बचय् जुइ? छं ला न्हियान्हिथं कैयौं असंख्य मला मृगतय्त, चराचुरुङ्गीतय्त स्यानाः चाहिँ छं थःगु जीवन चाहिँ बितय् यानाच्वंगु दु। मला जि थौं छंगुपाखें बचय् जुया, छ चाहिँ नरकं गबलय् बचय् जुइ? छ चाहिँ नरकं बचय् जुइ फइ मखु। छ थज्याःगु महापापी, मला मेपिन्त अपराध यानाः प्राण कयाः अथे चाहिँ जीवन हनाच्वंम्ह छ गबलय् नरकं बचय् जुइ धकाः धयादियाः चाहिँ क्विचाराम चाहिँ बिस्युं वन। मला अले चाहिँ व मृग चाहिँ बिस्युं वनाः मला मेगु हे जंगलय् वनाः थःगु जीवन चाहिँ बितय् यात। व ब्याधा नं आः चाहिँ अन चाहिँ वइ चाहिँ च्वन च्वन छम्ह नं मृगत मला फल नः मवः, नः मवःबलय् उइ छुं नं उबलय् चाहिँ लाभ मजुल का। मला छुं नं मृगतय्त वं स्याये मफुत, थः खालि हे गन वने माल, थःगु छेँय् चाहिँ लिहां वने माल। अले द्यः खिउँ वयाः वल, आः वनय् च्वने मज्यू, मला आः व बल्लाःबलय् का वं चाहिँ मृगतय्त स्यानाः यंकी। व सिनाः बल्लाःपिं धुँ चितुवा वःसा हानं उइत छु याइ? उइत नं जम्त यानाः अन हे मारमूर यानाः यंकी। अले अय्‌जूबलय् वइ नं आः थःगु झीगु ज्यानया माया द्यः खिउँया वल, च्वने मजिल, मज्यूबलय् खालि ल्हातं हे थःगु छेँय् चाहिँ लिहां वल। लिहां वल, मृग नं बचय् जुल। अले अय्‌जूबलय् मला द आः जक थ्वं चाहिँ थथे प्राण कायेत्यंगु मखु। न्हापा चाहिँ थथे जि मृग जुयाच्वंबलय् नं व चाहिँ ब्याधा जुयाः जितः थ्वं प्राण कायेत्यंगु दु। अले अथे चाहिँ कायेत्यंसां नं जि चाहिँ थःगु दूरदर्शी ज्ञानं मला जिं अथे चाहिँ वइपाखें चाहिँ प्राण मवन, अबलय् नं वया ज्या चाहिँ सफल मजुल, मला असफल हे जुल धकाः चाहिँ अले भगवान बुद्धं मला कना बिज्याःगु का। आः नं वं जितः चाहिँ बारम्बार थथे चाहिँ प्राण काये सन, मला अय्‌सां नं व सफल मजुल। न्हापा चाहिँ थथे मृग जुयाच्वंबलय् नं व ब्याधां जितः चाहिँ मला थथे चाहिँ प्राण कायेत थथे चाहिँ वं कुतः याःगु दु, मेहनत याःगु दु, अय्‌सां नं व सफल मजुल धकाः चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ न्हापाया खँ कना बिज्यात। अले अथे चाहिँ खँ कना बिज्यानाः मला आःयाम्ह थ्व देवदत्त न्हापा चाहिँ जितः मृग जुयाच्वंबलय् स्यायेत्यंम्ह नं थ्व चाहिँ ब्याधा थ्व हे खः। मला अन चाहिँ मृग जुयाच्वंम्ह स्वयं जि हे बुद्ध खः धकाः भगवान बुद्धं अले चाहिँ व न्यंपिं भन्तेपिन्त चाहिँ कना बिज्याःगु का। न, अले अय्‌जुयाः चाहिँ देवदत्तं चाहिँ भगवान बुद्धयात जन्म जन्मपतिं लिनाच्वंगु, मला झीसं न्हापां 1 नम्बरया जातकय् झीसं न्यन नि। न, सेरीवाहनय् धयागु जातकंनिसें वं चाहिँ इर्खा यानाः, मला लुँया देमा छपाः काये मफयाः, मला वं चाहिँ भगवान बुद्ध जिं थ्व जन्मय् ला छ जि नापं चाहिँ मला जिं काये मखंक छं काल। आः जन्म जन्मपतिं नं जिं छन्त बाकि तये मखु, छन्त इर्खा यानाः जिं ली धकाः अबलय्‌निसें चाहिँ वं द्वेष भाव तयाः, द्वेष मनोभाव तयाः चाहिँ भगवान बुद्ध चाहिँ लिनाच्वंगु का। अले अय्‌जुयाः चाहिँ झी नं ल्वाये त्यः, इर्खा याये मत्यः। मला इर्खा यात कि जन्म जन्मपतिं नं अथे छु जुयाच्वनी? इर्खा तयाः चाहिँ मला जन्म जन्मपतिं नं झीगु पति द्वेष तंके फइ मखु। अले अय्‌जुयाः चाहिँ मला अथे चाहिँ भगवान बुद्धं थः चाहिँ राजगृहलय् च्वना बिज्याःबलय् थःत स्यायेत प्राण कायेत कुतः याःम्ह देवदत्तया कारणं मला आः जक थथे याः मखु, न्हापा मृग जुयाच्वंबलय् नं द चाहिँ थ्वं थथे प्राण कायेत कुतः याःगु दु, अय्‌सां नं वं सफल याये मफु धकाः अले न्हापाया खँ हयाः चाहिँ कना बिज्याःगु का। न, अले अय्‌जुयाः चाहिँ झीपिं नं थथे चाहिँ समाजय् च्वनाः म्वाये माःपिं, मला म्वाना च्वंपिं, आः झीत नं गुबलें गुबलें हालिमाली, मला म्वाःमि मरु खँ न्यंबलय् तं पिहां वये यः, अले मयःगु स्वये मालीबलय् झीत नं तं पिहां वये यः। अले अय्‌सां नं जिं थुइत थथे याये, अथे याये धकाः झीसं चाहिँ अथे चाहिँ द्वेष भाव तये मज्यू। द्वेष भाव तल धाःसा जन्म जन्मपतिं नं मला झी इर्खा दयाः अथे हानं हानं जन्म कयाः चाहिँ दुःख भोग याये माली यः धयागु थ्व बाखं नं झीत आदर्श बियाच्वंगु दु का। न, अले अय्‌जुयाः चाहिँ थज्याःगु भिं भिंगु कुशल कार्य मला उपदेश न्यनाः झीसं चाहिँ मभिंगु धाक्व चाहिँ मयायेत लिचिलेगु, भिंगु धाक्व यायेत झीसं चाहिँ ला छु यायेगु, मेहनत उत्साह यायेगु। अले अय्‌जुयाः चाहिँ थज्याःगु भिं भिंगु उपदेश न्यनाः झीसं मभिंगु धाक्व चाहिँ त्याग यानाः भिंगु धाक्व चाहिँ बढे यानाः यंके फयेमा धकाः थौंया उपदेश थनं नं क्वचाय्‌का छ्वया। साधु, साधु। का झीसं चाहिँ थौं मला बिहारय् झायाः चाहिँ बुद्ध पुजा यानाः उपदेश न्यनाः गुलिं नं दान, शील, ध्यान यानाः पुण्य मुंकूगु खः। थ्व पुण्य चाहिँ झी अनन्त गुण दुपिं ला मां, बाः, गुरु, झी नाप चाहिँ गुलि नं परलोक जुयाः वने धुंकूपिं, वय्‌कः थःथिति न्याति बन्धुपिन्त नं थ्व पुण्यं उद्धार जुइमा, सकल सत्त्व प्राणीपिन्त हे थ्व पुण्य वनाः उद्धार जुइमा धकाः आः पुण्यानुमोदन याये। इदं नो ञातीनं होतु, सुखिता भवन्तु ञातयः। इदं नो ञातीनंग होतु, सुखिता भवन्तु ञातयः। इदं नो ञातीनंग होतु, सुखिता भवन्तु ञातयः। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।